देहिकं जन्मनागजा श्रयत इन्दिरा शश्वतत्रहि तैतदृश्यतां दीक्षुतावका त्वयिकृता सवा स्वामी चिन्वते चरुदाशये साधुजातस सरसिजोदरा श्रीमुषादृशा सुरतनाथते अशङ्करासिका वरदनिघ्नतो नेह किं वधा विषजलाप्ययाद्व्यानराक्षसा वर्षमारुताद्वैद्युतानला वृषभयात्मजाद् विश्वतोहया वृषभते वयं रक्षितामः न खलु गोपिका नन्दनो भवान् अखिल देहिनान्तरात्मदे विघ्न साधितो विश्वगुप्तये सखौ देवान् सात्वतां तुते विरचिता भयं वृष्णिधूर्यते चरणमीयुषां संस्कृते भया करसरोरुहं कान्तकामदं शिरसि देहिना श्रीकराग्रहम् व्रजजनातिहन् वीरयोषितां निजजनस्मया त्वं सनस्मिता भज सखे भवत् किङ्करीस्मनो जलरुहाननं चारुदर्शय प्रणतदेहिनां पापकर्षणं तृणचरानुगं श्रीनिकेतनम् फणिफलार्पितं ते पदाभुजं तृणकुचेषु नः वृन्दिरुच्चयम् मधुरया गिरा वल्गुवाक्यया बुधमनोन्मया पुष्करेक्षणा विधिकरीरिमा वीरमुह्यते अदरसेदुना ध्यायस्वना तव कथामृतं तप्तजीवनं कविभिरीडितं कल्मषापहम् श्रवणमङ्गलं श्रीमदततं भुवि गृह्णन्ति ये भूरिदा जना रहसितं प्रिया प्रेमवीक्षणं विहरणं च ते ध्यानमङ्गलं रहसि संविदो या हृदि स्पृशा कुहकनो मना क्षोभयन्ति चलसि यद्व्रजान् चारयन् पशून् नग्नसुन्दरं नाथते पदम् शिवतनाकुरे सीतलीतिना कलिलतां मना कान्तगच्छति दिनपरीक्षये नीलकुन्तले वनरुहाननं विद्युदावृतम् घनरजस्वरं दर्शयन् मनसि न स्मरं वीरयच्छसि प्रणतकामदं भक्तजार्चितं धरणिमण्डलं ध्येयमापदि चरणपङ्कजं शब्दमुच्यते रमणनस्तनेश्वर्पयाधिनं सुरतवर्धनं शोकनाशनं स्वरितवेणुना सुस्तु